तोर बिना कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर, का कहंव करलाई, तैं ह गोदी म खेला ले दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महमाई, तोर गोदी म खेला ले मोरे दाई। मारही गुड़ा में नाच मोर, ताक सैया, सैया। कैमरा में तो ना लगे। वहाँ ऊपर। मैं सुमरंव गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जग जानथे। पहली मैं सुमरंव गणेश ला। संगवारी मन जोहार करथों, संगवारी मन ला वेलकम करथों, अभिनंदन करथों, स्वागत करथों, जय जोहार, जय छत्तीसगढ़, अपन स्वागत है दिनू से व्लॉग। और आज जाथन हमन हा रायपुर, जहाँ की हमर प्रोग्राम है रायपुर में, भरथरी, जो कि मयंक के देन है। और मयंक एंड हमर पूरा छोटे ग्रुप हमन जात हन। और आगे आप मन ला ले चलबो रायपुर रोड, रायपुर कहाँ से कैसे जाबो और कौन से दिशा में जाबो, तेला आप मन ला वीडियो में देखाहूँ, बने रहो वीडियो में। तब तक लिए जय श्री राम, जय जोहार। और मोनू, जय छत्तीसगढ़। मोनू, बन्नू भैया जो कि आर्गन मास्टर है, तगड़ा आर्गन प्लेयर है छत्तीसगढ़ में, मतलब छत्तीसगढ़ में एक ऐसे मंडली है, मतलब पूरा विख्यात। ये गोवा है ना, अच्छा। कुछ बोलत रहे त। जाए के बेरे टूरा मन झगड़ा होवत हे, बाजा वाजा मन ला नहीं धरन कहिके, मैं गाड़ी में बैठ गया हूँ। सत्या के रिएक्शन का है, मयंक के रिएक्शन का है, तो देख सकते हो भैया के रिएक्शन का है। और बैक कैमरा से दिखावत हूँ आप मन ला चार जन का। ये हरे लड़का, ये हरे। ये सियान मन पसंद करिस हे एला। दिमाग खराब मत कर, जा धर के ला। मैं लान में नहीं करूँ। जा ना कि जल्दी लान। मैं नहीं लानू। संगवारी हो, यहाँ पास पहुँचे ना हमन, खुरपा ग्राम। खुरपा ग्राम के पास हमर द्रोण भाई, जो कि तगड़ा प्लेयर नाल वादक हे, जो कि आही ओकर इंट्रो कराबो, मिलाबो। और बन्नू भैया मैं खुरपा जगह खड़े ना होती, वीआईपी मन वहाँ दे जगह चल दे हे। तो बैक कैमरा से दिखावत हूँ आप मन ला खुरपा रोड। 1TZ Monu एंड मास्टर सत्या, जो कि वो ह अपन रायपुर रोड, अउ ये ह हमर खुरपा रोड आय। दिखा ना जी। और मैं दिनू हूँ। तो संगवारी हो, ये एग्जिस्ट लोकेशन जहाँ की हमन पहुँचे न, और अपन योगेश भाई जो कि हमर भरथरी गायक भाई, भाई जय श्री राम बड़े भैया। जय श्री राम। ऑल मेंबर, हमर सत्या भाई हेलमेट वाला बाबा। योगेश, हाँ भैया। मतलब गाना की वो कर लेते ना अपन, माइंड में बसा बस लेते हैं। तो आपका वो नहीं बजेगा क्या? अरे तो नहीं। गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जग जानथे। पहली मैं सुमरंव गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जग जानथे। तुझे सुमरंव दीदी, ए दे भोला ला वो। रामे रामा। तुझे सुमरंव दाई। रामे रामा। ए दे भोला ला वो। रामे रामा। सही नहीं है दानी कोनो वो, ये दे कोनो वो, बाई ये दे जी। बजावत आबो या। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलाशी, जय गौरी जय महाकाल जय गिरजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलाशी, जय गौरी जय महाकाल जय गिरजापति अविनाशी। मोर भोले बाबा। कुछ क्रीम लगाए के बाद कैसे गोरा गोरा दिखत है, जो कि मोर भाई मन करिया दिखत है, स्मार्ट हो पगला बचपन से। मैं कभी नहीं कहूँ मैं आज तक। हमर बड़े भैया, प्रांजल भैया, हमर बड़े भैया। मोया, मोया। मोया, मोया। अमरेंद्र बाहुबली के छोटे भाई टाइप से मैं नहीं दिखूँ, फिर भी आप मन मोर कमेंट में मत बताहू, मयंक भाई कैसे दिखत हूँ, मैं गोरा दिखत हूँ, तेला कोई मत मोर वीडियो ला। ठीक है सर। तो संगवारी, एवरीबॉडी, हाँ, हम भाई, निकल गए हैं भाई, देख ना यार। वही तो का हाल है, हमन निकल गए हैं, रुक ना। रुको ना भाई, एकदम वीडियो ले लेते तो जानबूझ के तुमन एकर तो का यार, आई। ये दे, हमन ह सबको झन, ये दे। निकलत हन सत्य है। लोक रागनी भरथरी परिवार, लोक रागनी, लोक रागनी। मन से बैठे के बाद कुछ इस प्रकार से हमर संगवारी मन और आप मतलब बैक कैमरा से मैं आप मतलब दिखाना चाहता हूँ, बैक कैमरा से पब्लिक रिस्पॉन्स का है तेला, अभी से भीड़ होंगे। और छत्तीसगढ़ के रायपुर हृदय पावन स्थल कौन गाँव है, श्याम नगर में, और जो कि देख सकते हो ट्रेनिंग चलत हे और वो डहार पब्लिक मन ह उत्साह में बैठे हे। लोक भरथरी जो कि आज होना है कार्यक्रम। एमा चालू है, भाई मन चालू है। तो अभी खाना चलत हे और साथ में हमन भाई मन के भी म्यूजिक चली, ये गाना कंप्लीट होही। मेरी, मेरी, तेरी। वहाँ की सुनाहूँ, अभी होगे भैया मन बैठ, हैं? वो साइड। तो होगे संगवारी हो ओपन। हमर बड़े भैया आदरणीय प्रांजल भैया जी। लाइट नहीं आते। तो हमर योगेश भैया जी। दुष्यंत, कौशिक, मयंक, सब ला जानथो संगवारी हो, बाकी जनता जनार्दन में देख सकते हो। तात धिन धन में एक ए नाच वहाँ दे। बैक कैमरा से दिखावे का संगवारी हो, मैं नाच के दिखाता हूँ। चल। मारे हिवड़ा में नाच मोर, ताक तैया, तैया। कैमरा में मत ना लगे। वहाँ ऊपर देखत नहीं। बैक कैमरा से बना। ताक तैया, तैया, तैया। संगवारी हो, एरी से हमर टाइम पास, मस्त मजा आ गेला बजाए मा। संगवारी हो, अभी हमर भैया विवेक शर्मा जी, जेकर से मुलाकात करो, भेंट मुलाकात, फोटो वोटो चलत हे, जो कि देख सकते हो। और आगे आप मन ला मैं अंदर बैक कैमरा से दिखात हूँ। बने रहो। आदरणीय गुरु जी विवेक शर्मा जी। और भाई, अरे यार, आज मैं लेट हो गया यार। सही, मैं बल्कि गुरु जी के साथ। थोड़ा बहुत और चलेगा। नहीं, बहुत देर चल रहा था, फिर रामायण में बैठे। जल्दी चालू किया ना तुम लोग। ये जो चालू किए। गुरु जी के साथ सत्य प्रकाश सहित ढोलक पे और ये जय श्री राम। जय श्री राम। गुरु जी, एक आध गाना सुना देना मोला बेटा कहीं के। एक बार, एक बार। सुनाने पड़ेगा। चलो इधर देखो, ये है, दाढ़ी पकड़ रहे हैं। तोर बिना कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर, का कहौं करलाई, तैं हा गोदी म खेला ले दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। तोर गोदी मा खेला ले मोरे दाई। मेरे को एक बार और गाना सुनाते, चलो। चलो, एक फोटो टाइम। आदरणीय गुरुजी विवेक शर्मा जी के साथ लास्ट मुलाकात है, इससे गुरुजी विदा लेवत हे और मतलब हम जी और हमर पूरा भाई मन, ग्रुप मन सेल्फी ले दीदी मन ह, फिर गुरुजी से सादर विदाई लेबो हम मन घर में। खाना खाए के बाद रामायण के स्वामी, आप देख सकते हो हमारे चालू राम।